सर्वकार्यार्थः विश्लेषमागमं नुण्डीन्नन्नपाणीञ्च भैरवाकाशं गङ्गा भवानी मनकर्णिका आपदामपहरतारं नातारं सर्वसम्पदाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यः मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे देशाय सर्वाय महादेवाय ते नमः मृत्युञ्जय महारुद्रो त्राहि मां शरणागतमृतजरव्याधि पीडितं कर्मबन्धने ते साक्षतञ्जनमादाय पुनः तमदिप्पानिधरं देवैजाद्योतितेन विष्णुस्तथाभावो नक्षत्रं विष्णुरेव चौरवश सर्वविष्णुमयं जगदाद्य पूर्वोच्चारिते एवं ग्रहाद विशेषेण विशिष्टायां शुभवन्ययनितौ तत्सदपरमेश्वर प्रीत्यर्थं माधो यजमानस्य गोत्रोच्चारः तुमचं गोत्र काय काश्यप गोत्रोत्पन्नः नाम्ना यजमानः यजमानिन्यः स्वतःचं नाव घ्यायचं आहे आनंदी वस्तू सपरिवारः तसुतः पादवः अहम सगळ्यांची नावं घेतो मी पाणी हातातच राहू द्यायचं आहे यजमानो अहम प्रशांतनुमा काश्यप गोत्रोत्पन्नः प्रकाश हळदे काश्यप गोत्रोत्पन्नः प्रशांत गरवे काश्यप गोत्रोत्पन्नः संदीप कुलकर्णी शांडिल्य गोत्रोत्पन्नः उर्मिला पवार काश्यप गोत्रोत्पन्नः सुदेश पट्टवार कौंडिन्य गोत्रोत्पन्नः प्रणाली सूर्यवंशी काश्यप गोत्रोत्पन्नः राहुल पंडित वृषभ गोत्रोत्पन्नः अभिजित नायक काश्यप गोत्रोत्पन्नः दर्शनजय काश्यप गोत्रोत्पन्नः अमृत झरे काश्यप गोत्रोत्पन्नः जगदीश पाटील भारद्वाज गोत्रोत्पन्नः अश्विनी शिंदे काश्यप गोत्रोत्पन्नः अनिल वारानगर वाशिष्ठ गोत्रोत्पन्नः अमोल शिदार छिल्लरे गोत्रोत्पन्नः ज्ञानेश्वर महाले पद्ममुनि गोत्रोत्पन्नः महेश पवार काश्यप गोत्रोत्पन्नः संजय चौधरी काश्यप गोत्रोत्पन्नः सुनीता पटारे प्रवीण कोळकर निर्मला पालकी काश्यप गोत्रोत्पन्नः मीरा गोरे काश्यप गोत्रोत्पन्नः विजय गायकवाड काश्यप गोत्रोत्पन्नः गौरव परदेशी काश्यप गोत्रोत्पन्नः ओंकार धुमाळ भारद्वाज गोत्रोत्पन्नः ओंकार मुले काश्यप कौंडन्य गोत्रोत्पन्नः दिनेश शिंदे काश्यप गोत्रोत्पन्नः योगेश गोरे काश्यप गोत्रोत्पन्नः शिवराज पुरे काश्यप गोत्रोत्पन्नः केतन भालेराव काश्यप गोत्रोत्पन्नः दिशा भोसले काश्यप गोत्रोत्पन्नः गणेश यादव काश्यप गोत्रोत्पन्नः गिरीश वाई काश्यप गोत्रोत्पन्नः अजिंक्य पाटील काश्यप गोत्रोत्पन्नः हेमांगी पाटील कौंडन्य गोत्रोत्पन्नः अमोल गळवे वशिष्ठ गोत्रोत्पन्नः अर्चना खाडे काश्यप गोत्रोत्पन्नः अदिती वायसळ काश्यप गोत्रोत्पन्नः श्रद्धा डेंगणे काश्यप गोत्रोत्पन्नः प्रताप बागल काश्यप गोत्रोत्पन्नः प्राजक्ता जगताप काश्यप गोत्रोत्पन्नः पवन देशमुख भारद्वाज गोत्रोत्पन्नः रोहन देशमुख शांडिल्य गोत्रोत्पन्नः सचिन शिंदे काश्यप गोत्रोत्पन्नः रिया परब काश्यप गोत्रोत्पन्नः अवधूत मोडक वृषभ गोत्रोत्पन्नः संदीप खोत भारद्वाज गोत्रोत्पन्नः अनिकेत बाबर काश्यप गोत्रोत्पन्नः ज्योति लोखंडे काश्यप गोत्रोत्पन्नः यजमानो अहम म्हणायचं आहे मम आत्मनः श्रुती स्मृती प्राणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षैम स्थैर्य धैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहारार्थ मनोरथ सिद्ध्यर्थ नवानां ग्रहाणां अनुकूलता सिद्ध्यर्थ कायिक वाचिक मानसिक सांसारिक सर्व दोष परिहार पूर्वकम अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थ प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थ व्यापारे कृषीद्वारे नौकरीद्वारे सर्वत्र यश कीर्ती विजय लाभार्थ शत्रुपराजय सदविष्ट जारण मारण तारण संमोहन उच्चाटन विद्वेषण आदि दोष परिहार पूर्वक मम कुटुंबस्थित बाल अबाल वृद्धानां दीर्घ आयुष्य आरोग्य प्राप्त्यर्थम उमा महेश्वर पार्वती परमेश्वर अखंडित कृपा आशीर्वाद कृपा चक्र प्राप्त्यर्थम अद्य दिन पर्वकाल महाशिवरात्र निमित्तेन पारद शिव लिंग पूजन प्राण प्रतिष्ठा स्थापन अभिषेक अहम करिष्ये संकल्प आपण पूर्ण घेतलेला आहे
त्यांचे पण गोत्रांचा पण आपण उच्चार केलेला आहे. गोत्रांचा उच्चार करून जो संकल्प घेतलेला आहे तर ते सर्वांकरता तो संकल्प आपण घेतलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त अजून तुमच्या मनात काही इच्छा असेल सगळ्यांकरता ते बोलून दाखवायच्या देवाला मनातल्या मनात. नंतर ते पाणी फुल सर्व कामनामध्ये सोडून द्यायचे. मनसक्काममा कोटिं वाच सत्यमशीमहि वशोणां लोकमण्यस्य महिषेषयदा यशः तत्रादो निर्मदा सिद्ध्यर्थं महागणपति पूजनं कलशपूजनं भूमिपूजनं दीपपूजनं च करिष्ये. हात पुसून घ्यायचा आहे. आता मध्ये अक्षरा घ्यायची आहे. आता मध्ये अक्षरा घ्यायची आहे. गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. ओम प्रारंभे विनते करो गणपते विद्यादया सागरा अज्ञानतमहरो निबोधिमते आराध्य मोरेश्वरा चिंताक्लेश दरिद्र दुःखवदे देशांतरा पाठवे हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं देव सर्वकार्येषु सर्वदा महागणपतये नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि. गणपती बाप्पांची सुपारी उचलून तामनामध्ये द्यायची आहे. महागणपतये नमः. गणपती बाप्पांना 4 वेळेस पाणी घालायचं आहे. महागणपतये नमः. पदयोः पाद्यं समर्पयामि. महागणपतये नमः. हस्तयोः अर्घ्यस्नानं समर्पयामि. महागणपतये नमः. हे आचमनीयं समर्पयामि. महागणपतये नमः. सर्वाग्ये स्नानीयं समर्पयामि. गणपती बाप्पांना पंचामृत घालायचं आहे. पंचनद्यः सरस्वती ममीयन्ति तद्रोधसः सरस्वती दुपंचदा स्वदेशे मोत्सरिता. महागणपतये नमः. पयदति कृतमधुशर्करा एकत्रित पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानानंतर पुन्हा पाणी घालायचं चांगलं. सह शुद्धोदक स्नानं समर्पयामि. अभिषेकार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य संततधारा प्रार्थयेत. गणपती बाप्पांना एक गंधाक्षत फूल व्हायचं आहे. गंधाक्षतपुष्पैः संपूज्य संततधारां प्रार्थयेत. सारखं पाणी घालत राहायचंय. मनात गणपतये नमः असा जप करत गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. ओम नमस्ते. ओम प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्धसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णविघ्नाक्षं दशवक्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विघ्नमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्र तुन्द्रवरदं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं विनायकम् एकादश गणपति द्वादश गजानन द्वादशेतानि नामानि पठेन्द्रः न च विघ्नभयन्दस्य सर्वसिद्धिकरं नवो विद्यार्थी लभते विद्यार्थी लभते धर्मपुत्रार्थी लभते पुत्रार्थमोक्षार्थी लभते गते. जपेत गणपति स्तोत्र शरदिर्मासे फलं लभते संवत्सरेण सिद्धिं च लभते. नात्र संशय अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वायां समर्पयेत्. तस्य विद्या भवेत् सर्वा. गणेशस्य प्रसादितः सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शान्ति शान्ति शान्ति. महागणपतये नमः. अभिषेकस्नानं समर्पयामि. अभिषेकस्नानान्तरेण सह शुद्धोदकस्नानं समर्पयामि. नर्य प्रजा मे गोपाय अमृतत्वाय जीवसे जातान्य विश्वमानां च अमृते सत्ये प्रतिष्ठितां सुप्रतिष्ठितमस्तु. महागणपतये नमः. प्रतिष्ठापनार्थे अक्षता वैचाय अलंकरणार्थे वस्त्रोपवस्त्रार्थे यज्ञोपवीतार्थे अक्षतानि समर्पयामि. गंध लावायचे. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. श्रीगंधं चंदनं दिव्यं गंधाद्यो समनोहरं विलेपनं सरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्य अक्षता च सरश्रेष्ठा कुंकुमार्ध्यानि शोभिता मया निवेदिता भक्त्याद्रुहाण गणनाय परीक्षतानि समर्पयामि. हळदी कुंकू व्हायचंय गणपती बाप्पांना हरिद्रादी. सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि देवी परमं सुखं रूपं देहि देहि यशो देहि दुषो. महागणपतये नमः. सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. महागणपतये नमः. ऋतुकालोद्भव फूल व्हायचंय. पुष्पं समर्पयामि. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादि दिव्यप्रभोमयानकानि पूजानि पुष्पाणि प्रतिगृह्यामि. पुष्पं समर्पयामि. 2 वेळेस हातावरनं पाणी सोडायचे. स्थापित धूपं ग्रापयामि. स्थापित दीपं दर्शयामि. आसादित नैवेद्यं समर्पयामि. साखरे होती साखर ठेवायची. साखरे पाणी. ओम प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा. ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. फलं ताम्बूलं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. महागणपतये नमः. चरणकमले मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. नमस्करोमि. पुनः हातामध्ये पाणी धरून ठेवायचं आहे. विशेषणतः रक्षरक्षकनाध्यक्ष रक्षक वक्तारां वयंकर्ता दाता भगवान् नमः. द्वैमार्ग प्रासिनो जानमादरगत प्रभु वरदं अनेन अर्घ्य दानेन वरदोस्तु सदा मम गणेशाय सिद्धिबुद्धि सहिताय महागणपतये नमः. विशेष अर्घ्यं समर्पयामि.
तांबण्यामध्ये पाणी सोडून द्यायचंय, हात पुसून घ्यायचे, पुन्हा हात जोडून येत आपावे गणपती बाप्पांची प्रार्थना करायची आहे. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदां बन्धायो वरणं विनायकमहं जिन्दावने सेवरां लेनाग्रो गिरिजात्मकं सुभरां विघ्नेश्वरं भोदरां रामो राञ्जनसंस्थितो गणपती गुरुवंशुभो मंगलम्. महागणपतये नमः. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. पुन्हा हातावर एक वेळेस पाणी सोडून द्यायचं आणि या पूजेला शुभदाता स्वानंद निवासिनी महागणपती प्रियता नमः. आणि भूमीला दोन भूमीला नमस्कार करायचा आहे. समुद्रवसन देवी पर्वत सरमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यां पादस्पर्शनं ओम मे नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि. ओम मे नमः. सकलोपचारार्थे गन्धाक्षतं पुष्पैः सम्पूज्य उपचारार्थे गन्धाक्षतं पुष्पैः सम्पूज्य ओम मे नमः. हळदी कुंकू ऐसे हरिद्रादि सकल सौभाग्य द्रव्यं समर्पयामि. ओम मे नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारं करोमि. बसल्या बसल्या आकाशातल्या सूर्यनारायणाला नमस्कार करायचा आहे. जपाकुसुम संघाशं गाशमे महते तमोरं सर्व पापग्नमनतोस्मे दिवाकरं सूर्यनारायणाय नमः. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. बसल्या बसल्या तिथलच्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदा विनाशाय दीपज्योतिर नमोस्तुते रत्नेश्वर्यै नमः. ज्वालामालिन्यै नमः. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. हातावर एक वेळेस पाणी सोडून द्यायचंय आणि या पूजिया कर्मांगरूपी देवता प्रियता नमः. कलशपूरणम दोन्ही हत्या कलशाला लावायचे. कलशस्य मुखे विष्णु कंठे दर्शनाशतः मूले तद्रतो ब्रह्मा मध्ये मातो वनस्पतः कुक्षोदसारा सर्वे सप्तमे सावसंतरा प्रगमेनो धर्मेण सामवेदो अथर्वणः वैशंसः सर्वे कलशान् समाश्रितः प्रगायते सावित्रे शान्तिपुष्टि करितता आयान्तु देव पूजार्थं दुरदक्षयकारकाः गङ्गेषु पुण्येषैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धुः वेदे जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. ओं वरुणाय नमः. पूर्णादपद पूर्णा पुनरापदमस्मेव विग्रेणावहायकमूर्धपूजत सर्वायापि ब्रह्मणा वन्दमानसदाशास्ते जलमानो हरिर्भिः हरिरमानो ब्रह्मणः समानायो नमोक्तिः. अस्मिन् वर्षे वर्णं साङ्गं सपरिवारं सारिणं श्रद्धमावायामि स्थापयामि पूजयामि. वं वरुणाय नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि. कलशावरती अक्षरा व्हायच्या आहे. ध्यायामि ध्यानं समर्पयामि. वं वरुणाय नमः. खाऊचे पाणी नाही. ओम वरुणाय नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि. ओम वरुणाय नमः. गणपत्रं ताम्रमध्ये 4 वेळेस पाणी सोडायचं. पाद्यमार्जमाचमणीं सर्वांगे स्नानिं समर्पयामि. ओम वरुणाय नमः. त्या नारळाला गंध लावायचे चारी दिशेला. पूर्वे ऋग्वेदाय नमः. ऋग्वेदं पूजयामि. दक्षिणे यजुर्वेदाय नमः. यजुर्वेदं पूजयामि. दक्षिणे सामवेदाय नमः. सामवेदं पूजयामि. उत्तरे अथर्ववेदाय नमः. अथर्ववेदं पूजयामि. मध्यपाम्पदेवरणाय नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. वरुणपत्नीवारुण्ये नमः. हळदीकुंकू वैसे हरिद्रादि सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. वरुणाय नमः. जुवासुवासा परिवीरतागा सकुशलेयान् भवति जायमानः तन्निरासकपयो न यन्ति स्वाद्यो मनसा देवयन्तः. वं वरुणाय नमः. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. वं वरुणाय नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धेने मालत्यादीनि वै प्रभोमयारकानि पूजानि पुष्पाणि प्रतिगृह्यतां. वं वरुणाय नमः. पुष्पं समर्पयामि. पुनः हातावर 2 वेळेस पाणी सोडायचे. स्थापित धूपं करापयामि. स्थापित दीपं दर्शयामि. आसादित नैवेद्यं समर्पयामि. केळी पाणी पिळून नैवेद्य दाखवायचा आहे. प्राणाय स्वाहा. अपानाय स्वाहा. दानाय स्वाहा. उदनाय स्वाहा. समानाय स्वाहा. ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. ततो गंगाद्यावानं कलशाला हात लावायचे. ततो गंगाद्यावानं सर्वे समुद्राः सवितस्तीर्थानि जलानद्याः म्हणायचं. आयान्तु मम शान्त्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं दुरित क्षय कारकः. हात काढून घ्या. हात जोडा. पवित्र नद्या तीर्थक्षेत्र सप्तसागरांचं स्मरण करायचं आहे. कलशाद्वारे त्यांना पण आपल्या त्या पूजेसाठी आमंत्रण द्यायचे सर्व देवतांना. नमो नमस्ते स्फटिकप्रभाय सुषभेतहाराय सुमंगलाय सुभाषस्ताय शासनाय जनादिनाथाय नमो नमस्ते. शकालीनवस्तुभ्यः पदवी जीवनाय पुण्यावाचनय्यावतावतमं सन्निधो भव. जलबिम्बाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो अम्बो प्रचोदयात्. चरणकमले मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. पूर्वकं नमस्कारं करोमि. म्हणायचं आहे. भो देवाः भो ब्राह्मणा मह्यं सहकुटुंबिने महाजनान् नमः. पूर्वानायो आशीर्वचनो अपेक्षो मानायो अद्यो
करिष्यमान ब्राह्मण सहायेन पूर्व प्रधान संकल्प अनुसारेण पुण्याः वाचना ह्यस्य कर्मणः पुण्याहं कल्याणं वृद्धिं स्वस्तिं श्रीः अस्तुविति भवन्ता ब्रुवन्तो अस्य कर्मणाः पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो अस्तु पुण्याहम् अस्तु पुण्याहम् अस्तु पुण्याहम् अस्य कर्मणाः कल्याणं भवन्तो ब्रुवन्तो अस्तु कल्याणम् अस्तु कल्याणम् अस्तु कल्याणम् कर्मणाः वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मवृद्धतां मयि कर्मणि स्वस्तिं भवन्तो ब्रुवन्तो आशुमते स्वस्य आशुमते स्वस्य आशुमते अस्य कर्मणाः श्रीरस्तमिति भवन्तो ब्रुवन्तो अस्तु श्रीः मनसः काममाकोजं वाचः सत्यमशीय पशूना गुरुकमन्यसरसो यशः श्रीः शयतान्महि स्वाहा तावन्ने पाणी सोडून द्यायचं एकदा अनेन पुण्यः वाचनाख्येन कर्मा भगवान् कर्माधीश प्रियतान्न मम ततो अभिषेकः देवो शान्तिरन्तरिक्षतो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधिजतो यतः समीहते ततोरो अभयं गुरो सन्नः गुरुतराभ्योपयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु सर्वारिष्टशान्तिरस्तु त्याच्यात पाणी डोळ्याला लावून घ्यायचं आहे नेत्रोदक स्पर्श पाणी करायला निखिल एक बाउल दे भैया पाणी आणि टिश्यू पेपर टिश्यू पाहिजे का टिश्यू हातामध्ये पाणी घ्यायचं आहे अद्य पूर्वोच्चारित एवं ग्रह विशेषेण विशिष्टायां शुभकर्मेणौ तत्सत परमेश्वर प्रीत्यर्थं कारणं घातादि दोष परिहारार्थं मूर्तेर प्राणप्रतिष्ठां करिष्ये मूर्तेर्घृतेनाभ्यज त्याच्यावर थोडं पाणी दूध घालायचं आहे मूर्तेर्घृतेनाभ्यज उपरि दुग्धमिश्रित जलधारां वातयेत थोडं थोडं पाणी घालत राहायचं आहे त्याच्यावर योपां पुष्पं वेदा पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति दूध थोडं दूध शिंपड य एवं वेदा योपामायतनं वेदा आयतनवान् भवति अग्निर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति योगनेरायतनं वेदा आयतनवान् भवति य एवं वेदा योपामायतनं वेदा आयतनवान् भवति शिवं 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 पुन्हा उजव्या हातामध्ये पाणी धरून ठेवायचं अस्य श्री प्राणप्रतिष्ठा बंधस्य ब्रह्मा विष्णुपत्रयः गायत्री आम बीजं क्रों कीलकम् आसु आवाहित देवतानां प्राणप्रतिष्ठापने विनियोगः मूर्तीवर असे हात करायचे आहे प्राणप्रतिष्ठा करत आहोत आपण तिची त्या मूर्त्यांमध्ये शिवलिंगांमध्ये शिव येत आहे प्राण येत आहे अशी मनात कल्पना करायची आहे गुरुजी तुम्ही पण तिकडे प्रत्येक याला हात लावा प्रत्येक शिवलिंगाला हात लावा थोडा ओम आं ह्रीं क्रों यं रं नमः शं लं स्वस्था ह्रीं ओम आं ह्रीं क्रों आसु आवाहित देवतानां प्राणाः पुनर्दिनमन्याय ओम आं ह्रीं क्रों यं रं लं वं शं लं स्वस्था ह्रीं ओम आं ह्रीं क्रों आसु आवाहित देवतानां पारद शिवलिंगानां प्राणाः शिवय स्थिताः सर्वेन्द्रियाणि चक्षुश्रोत्रजिह्व बालभोगार्थे किंचित मधुनैवेद्यं निराय काढून घ्यायचं आहे थोडी साखर समोर ठेवायची साखरेभोवती पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचं आहे प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि उजवा दोन्ही हात पिंडीवर ठेवायचे आहे मनातल्या मनात 16 वेळेस ओम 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 असा उच्चार करायचा आहे ओम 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 ओम
प्रियकार नमः. हात पुसून घ्यायचे, हातामध्ये अक्षरा घ्यायची आहे, महादेवांचं स्मरण करायचं आहे. ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शाम्भवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजय महारुद्र त्राहि मां शरणागत शम्भमृत्युंजयाय पीडितगन्धर्ववन्दनैः. श्री महारुद्राय नमः. उमा पार्वत्यै शिव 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 शिवशङ्कराय नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि अवनार्ते अक्षराणि समर्पयामि. शिवाय नमः. अवनार्ते अक्षराणि समर्पयामि. 2 ग्लास मध्ये पाणी 2 ग्लास मध्ये. इकडे पण गुरुजींच्या हातांना बाकीच्यांना उमा महेश्वराय नमः. ध्यायामि ध्यानं समर्पयामि अवनार्ते अक्षराणि समर्पयामि. उमा महेश्वराय नमः. आसनार्ते अक्षराणि समर्पयामि. आसनार्थे अक्षराणि समर्पयामि. 4 वेळेस पाणी घालायचं आहे तुम्ही. पदयोः कार्यं समर्पयामि. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. मुखे आचमनीयं समर्पयामि. सर्वाङ्गे स्नानीयं समर्पयामि. उमामहेश्वराय नमः. सर्वाङ्गे स्नानीयं समर्पयामि. 5 वेळेस पंचामृत घालायचं आहे. पयोदधी गर्भ मधु शर्करा एकत्रित पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानानंतर पुन्हा चांगलं पाणी घालायचं आहे. सहशुद्धोदक स्नानं समर्पयामि. गंधोदक स्नानं समर्पयामि. गुरुजी गंधोदक पाणी त्याच्यातच पाणी ते तसंच पाणी घालायचं. उमा महेश्वराय नमः. गंधोदक स्नानं समर्पयामि. गंधोदक स्नानानंतर पुन्हा पाणी घालायचं आहे. सहशुद्धोदक स्नानं समर्पयामि. अभिषेकार्थे गंधाक्षरशैः समपूज्य संतद्धारा पातयेत. एक सारखं पाणी घालत राहायचं आहे. महादेवांना अभिषेक करायचा आहे. मनात त्या मनात ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करत करत महादेवांना अभिषेक करायचा आहे. हरि ओम इडाले मोर पणोरेते बृहस्पतिर्दा प्रकाश कृष्ण विश्वे देवास भगवान प्रथमे मातरमा माहितोसे भगवने शैवदो शामि उरुदिशामि मधुवतेन देवेभ्यो वाचमुद्या सतोष शुशेन्यां मनुष्याभ्यस्तं महादेवा अवन्त शोभाये पितरोवदन्तो. ओम शान्ति शान्ति शान्ति. ओम नमस्ते रुद्रमन्यवतो वैष्णवे नमः. नमस्ते स्तुतर्वणे बाहुभ्यावते नमः. याते शिवतमाशितं बभूव तेतमहो शिवाशरभ्य यातवतयानोर्दुर्या याते रुद्रशिवातनोरघोरापापकाशिनी तयानस्तनवासन्दमयागृषन्दाभियाक्षे याविशङ्गिरिषन्दस्ते वर्षस्तमय शिवाञ्जनतताङ्गुरुमाहितो सेर्परिषण्जगत शिवेन वशसात्माशिषाच्छावतामसि यतानः सर्वोच्चक्षमकवसमनापसद अध्यवोचरिति भक्ता प्रथमोदैव्य विशक अहिमश्च सर्वाङ्गं सर्वाश्रियात्मधान्यः असो यस्ताम्रो ओरुणोत बभ्रसो मङ्गलः ये सीमागो रुद्रा अमितो जक्षशताः सहस्रशो वैशाखेण धीमहि असो योम सर्वती नीलगिरि भूगोलोहिता उतेनं गोपा अदृशन्न कृष्णनुधायः उतेनं विषमा भूतानि सदृशो बलियातिरः नमो अस्तु नीलगिरिवाय सहस्राक्षाय मीदुषे अतो ये अस्य सदवारोहन्ते लोकरं नमः प्रभुञ्जनमनस्मो योरात्य याश्च ते हस्तैषवपरातापगोवप आवतत्यदनुस्मग्नो सहस्राक्षतदेशते निशेषल्यानामुखा शिवणसुमनामवा विज्जन्तनुक्कपरितनो मिशल्यो बाणवामुद अनेशन्नस्तेषव आपुरस्य निषङ्गतिः याते हेतरवे दुष्टमस्ते बभूव तेदनुः तयास्मान् विश्वतस्वक्ष्मया परिभुजा नमस्ते स्त्वाय धाया नाकताय विष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यान्तो धन्वने परिते धन्वनो हेति अस्मान् रक्त विषपदः अतो यदिशिस्तवारे अस्मिन् निदेहिता ब्रह्मकन्यजामहे सुगन्ध्यं पुष्टिवर्धनं पुरवारुकमेव वन्दनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम स्वाम नमस्ते रुद्रमन्योदतये नमः. बाहुभ्यामुदते नमः. जाते रुद्रशिवातनो रघोराभापकाशिने तयान सन्वासन्दमयाग्रेशन्दामिशाकशिः जामिभङ्ग्रेशन्दास्य वर्गस्तवे शिवाङ्कृतां गुरुमाय पुंसि पुरुपञ्जगत शिवेन वजसात्वाग्रे रक्षावतामसि दत्तानाथमनः सत अध्यावोचति योक्तावृतनोदैव्य विककायो जगर्वाण्यं मे सर्वास्य जातुकान्योधराचिः परासुव सुमंगलाजय जैन गुरुद्राविवृता दशो वैशाखवेणे मया सौजोगधर्पति नीलग्निभोगिनेतः उदयनं गोपादर्शनदर्शनलहाया दृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय विदुर्योदोजतवानो हन्तेभ्यो करन्नमः ब्रह्मजनमनकमं भूयोरार्त्यं जाम्मजास्तस्यक्वापराधा भगवमप विजयन्दनो गवर्जनो विशल्यवानममुताने सन्नशजायि भवापरसलिङ्गदिः जाते हे द्रम्मे दुष्टमस्ते बभूवते धनुहूतयास्मान् विश्वतस्मया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् गृणक्त विश्वतः अतो जुगतिस्तवार्यास्मन् निदेहितम् अवतते धनुटकुं सहस्राक्ष
शशते गुदेन शैलशल्यानां मुखाशवना समना भव नमः सायुधाय न तथा कृष्णयो भाव्यमतते नमो भगवन्तवदन्वने मानो महन्तवदमानवारकर्मानो क्षितमतमानक्षितम् मानो वदेहि धर्मो धर्माधर्म मानाभ्यगुणोरुद्रजनिकः मानसुखकेतने मानरूपमानश्वरीकः मानो वीरानुद्रवामिनो वदरहन्ता सतमितवा हवामहे नमस्ते रुद्रमन्यमौदोदयवेणवस्यस्तु भगवने बाहुभ्यान्तरेण महायादशिशुपदभाषिमं मुगोदेन भोजभाषणव्यायाधोदया याते रुद्रशिवातनो हरेवरापापकाशनीतयानस्तुभाषणमयाभिषन्दाभ्यागरे रामशङ्करिचन्दस्ते विवशस्तरे शिवाङ्गिरित्वता गुरुमायो सेपुरिचन्दमल शिवे नमति सातभागे साक्षावदामसि दीक्षितासदृशोषाकुहेण इमहे असोयोऽवसर्वतीरेणपरि भूविलोहिता उतेनं अदृशन्नदृशन्नधार्यः उतेनं विषभाभूतानिस्य दृष्टो वडियातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदृशे अतो ये अस्य भगवान् वन्देभ्योपहन्नमः अन्याश्च देहस्तुषप्रातापगोप अवतत्यनदुष्पगो स्वर्गराक्षतदेशदेनिशीर्यर्याणामुखाशोणसुम्नाभव विज्जन्दनकुमलिदनो विशल्यो बालमाउदामने शब्दस्तेषव आपुरस्सरिशङ्गतिः याते हेतरवे दुष्टमास्ते बभूव केतुहोतयास्मान् विष्णुकस्मयक्ष्मापरिभुज नमस्ते स्वायुधाय नाथकाय विष्णवे उदाभ्यावतते नमो बाहुभ्यान्तौ धन्वने परिते धर्मनोहिते अस्मान् विष्णवः अतो यविष्णवारे अस्मिन्नेहिता नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशान्यपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिक्षेभ्यः नमो नमस्मिन्निराय दुषिमदेवतीनामपतये नमो नमो बबुलशायिनिभ्यादिनेनाः पतये नमो नमो हरिकेशायोपविधिने पुष्टानां पतये नमो नमो भोस्येते जगतां पतये नमो नमो रुद्राय तथाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हञ्जयवनानां पतये नमो नमो रोहिताय स्ततये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्दये वारिसृतायोषधीदाः पतये नमो नमोश्चैरघोषाय क्रन्दयते कत्तीरां पतये नमो नमः कृष्णविताय धावते सतवानां पतये नमः रम्भगञ्जजामहे सुगन्ध्यं पुष्टिवर्धनं रवारुकमिव वन्दनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नमस्ते रुद्रमन्नोदयते नमः गौज्यामृते नमः जाते रुद्रशिवानयो रोरापकाशिने दयान सर्वसन्नमय कृषन्दाभिजाकुशीः ज्ञानमङ्गलचन्दः सर्वगन्धवैश्वाङ्गतां गुरुमार्गन्ति अद्यावतयोक्ता प्रथमो देव्योकायं चतुर्वञ्जं वयं गर्वाजातु धन्योदराचिः पराभव असोदस्ताम्रो अरुणोतमप्रो सुमङ्गलः जय जय न गोरुद्राभिता नदरजोमेकां गणेमे असो जोमसर्वती नगरी भोविवेदः उदयनं गोपा अग्रजरन्नगरजरन्नुदाः दृष्ट्वा गणयादिनः नमोऽस्तु नगरेवाय चन्द्राक्षामि लोके अतो जतत्वानो अन्तेभ्यो नमः नमो जतर्मणस्वमुपयोराज्ञोर्जामोजस्यकृत्वा परता भगववपयजन्दनो गोवर्धनो विशल्लवानममुत अनशमसजाय सभापरसनिगमदीकाते ब्रह्मदक्षमस्य भगवतिदमुहूर्तयात्माग्निशोदस्मयापरिभुजपरिते धन्वनो चेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः तुजुगुदिस्तवारे अस्मन् निधेहितं मावतजदनुडुः सहस्राक्षस्य बुधे निशर्दशल्यानां मुखाशिवनाशुमनो नमः सयोधाय नाथताय कृष्णयोगाभ्यामुदे नमो भगवन्तधन्वने मानो महान्मानो अर्भकमानक्षन्दमतमानक्षतं मानोपतिः वितरमोतमातरमानाभ्यासमो रुद्ररेकहामान् स्वविरनिर्माणकुमानो लोकमानो अजयपुरीकामानो वेदान्तमाविनो वदनफलन्दातमितवहावामहे नमस्ते मित्रमन्यमोदोदयवेणमहानवस्यस्वरणे बाहुभ्यामुदे नमहायादशिशपदभाषवमुपवदे नमोषिपाशव्यातोदयानो रुद्रशिवातनोरघोरापापकाशिने नयानस्नवानन्दमयाविषिन्दाभ्याविषयामेन्द्रियन्तस्ते विभशुतमे शिवागिरत्रदां गुरुवाहिनसे पर्यण्यकदा शिवेनमसारभागिशाक्षावदां सर्वेषु दक्षिणमसवना असदा अद्यवोचत विभक्ता ब्रह्मोदये विश्वहितुष्टसर्वाण्यं सर्वाशियात्मधान्यः असो यस्ताम्रो अरुणसमभृसो मङ्गलः ये चेमामो रुद्रा अदितो दक्षिणदा सहस्रशो वैशाखगृहेण एमहे असोयो सर्वधीरीलग्री भोगिलोहिता उदेनं गोप अदृशन्नदृशन्नुधार्या उदेनं विश्वाभूतानि सदृष्टो वडियातिनः नमो अस्त्रेलग्रीवाय सहस्राक्षाय विदुषे अतो ये अस्य भगवान् वन्देभ्यो नमः ब्रह्मोञ्चदनमनसो वैवराज्ञे विभर्जाम्याश्च दस्तर्षप्रातागोप अवतत्य तदस्वकं सहस्राक्षदेशदेव्यामुवाशोणसहस्राभव यज्जन्दनुक्तमनिधनो विशल्यो बाणमाहुत अनेशन्नस्तेषव आपुरस्सरिशङ्गदीयाते हेतर्वैदृष्टमस्ते बभूव देतनुः ययास्मान् विश्वतस्तुलक्ष्मया परिपूजास्मान् वृन्दविश्वतः हतो यशिस्तवारे अस्मिन् निधेतों त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं गुरुवारुपमेव वन्दनान् मृत्योर्क्षीयमामृतात्
भगवते नमः औभ्यमुदते नमः दादरुद्रनिवादनो नवरावपगासिनी दयान संवासन्दमे गृहन्ताभिषाकशीः ज्ञानगोङ्गरन्दस्वर्गसवशिवाङ्गताङ्गुरुमायगुंसेयवरवन्द्यगता शिवनवरसद्वागरे सच्छावतामुसेयतनागरोमा सदाभ्यवजोक्ताभृतमोसैभ्यवृतः अयोगधरवाङ्गमयनवाचिदातुगम्येन्द्राचीः पराशुवसुस्ताम्रो अरुणोदवरु सुमङ्गलाजय जन गुरुद्राविदुरिताः तद्रशवैखाग्वले मे सोजो सर्वदे नीलग्रीवविनुयिता उदयनं गोपा अद्रशरण्यदरशरण्यदाः सरष्टमृडया जनानमसु नीलग्रीवाय सद्राक्षामिनुकीयतोजत्वानमं देवोग्रं नमः ब्रह्मजगन्वनसमोयोरात्मर्जम्मजस्तजगवाव्रता भगवोपविनन्दनोपवर्धनो विशल्यमानमोदानशन्नसुजायसवावृसनिनन्दतिः जाते हे द्रम्मे दृष्टमाते बभूवते नमोदयास्मान् विश्वदसुमक्षमयावतिभुजपरितजन्मनः हितरस्मान् अतो जगतिस्तवादयस्मन्यते तमावतते धनुटोसहस्राक्षजतिभुजनिषडेशल्लानामुकाशोनासमनवो नमस्तायोदाय न ददाय विष्णवे उपाभ्यामदजनमबन्धवदन्मने मानमातमतमानवरोगं मानसन्तमनमृष्टिनं मानवदीविद्रमोतमात्रमानप्रियासन्वो रुद्रमानसुकेतनय मानसमानगोमानशिवरिगामानो विरानुद्रमानो वज्रेकमन्दासुस्मिद्वाहवामहे ब्रह्मकञ्जयामहे सुगन्ध्यं पुष्टिवर्धनमुरभारमन्दनादृत्यवरुक्षेयमामृतातो नमस्ते नत्रमन्यमुपवेशवेणमानसस्वरमानिलाहुयामुदेनमहायातशिशुपदमाशिगम्मुगोतेनुः शिवे नवचसातवागीशाक्षावतारसीतान सर्वजयदर्शनोस्मरासदाद्यवोचरे वक्ताप्रतिमोदेयर्षकाहितुसमाग्रह्य असो यस्ताम्रो अरुणतमरुसोमयलाये चैनागोरजलायुधविशिदासमन्वयशाग्रेणे मे असोयोनिपतिलीकते भोगयोहिता उदेनं गोपादशन्नदशन्नदहार्य आकेव निजमाभूतानि सदृष्टवर्यात्मनामो अस्त्रीरग्रीवाय सहस्राक्षाय विषये अतो ये अस्य सदर्वान् वहन्तेभ्यो कर्णमहाप्रपञ्चतन्वसोपरात्यर्योजा याष्टदेशेषुपप्राधामुप अवतत्यधनस्रगुसहस्राक्षतदेशदेशिशल्यानामुखाशिवनसमनाभवा यज्जन्धनत्ववेद विषयो मानवा उदरनैषन्नस्तेषवाभरसनिषङ्गिति याते हेतरमे दृष्टमहस्ते बभूव तेदनो तयास्मान् विश्वतस्परश्व्यापुरिव्यापरितेतर्मुनो इति अस्मान् विशुद्धः अतो ईशुद्धवारे अस्मिन्नेभे तमों जन्मकञ्जजामहे सुगन्धे पुष्टिवर्धनं रवार्पमिव वन्दनात् मृत्योर्मुक्षीयमहामृतात् ब्रह्मकञ्जजामहे ॐ नमस्ते रुद्रमन्यवौतो दशमे नमः बाहुभ्यः अमृतते नमः जाते रुद्रशिवदनो रघुरापवकाशिने दयानतन्माजन्दमयगरिसन्दाभिषाकशे गामिगोङ्गरिसन्दस्य बृहस्तवे शिवाङ्गरताङ्गुरुमायमुषे ब्रुवञ्जगदा शिवनवदसत्वागिरे सच्छावदामसे जतनागुरुब्रह्मासदाद्य वदसिदोक्ताप्रतमोदैभ्यो विकः आयं सर्वान्नं वयं सर्वानिदातुदान्मुद्राचैः परासमर्दन साम्रो अरुणं सगुरु सुमङ्गलाजय जय गुरुद्राज जुरदादृशवैकागुणेमहे असो जो सर्वती नीलग्री बहुलोहिता उदय नमो भाद्रधरनदरधरनुदाजादरडोमृडयादिनानमुक्तनिर्दिवायदरक्षामिलुके अतो जय सत्वान हन्तव्योकरनमः ब्रह्मजगन्वन समोभूयवरार्जन्म जास्तजास्कवापराधावकवापविजन्नमगवर्धनो वैशल्यवानमामुदवनेशन्नसजायकवापर श्रीमन्दिः जाते जन्मे रुष्टमस्ते बभूतिदनुसुदयास्मान्विषन्दसुमक्ष्मयावतिभुज हरिजनमनो हितरस्मान्दरमन्तोषवदाहारजगलिसवारयस्मन्निधेतमावदते असोयो वसरवदीनीलगरी भूगुलोहितावतेनं गोपालधारिहावतेनं विषमाभूतानि सदृष्टोपरियातिनः नमो अस्तुलीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अतये अस्य सदवान् वन्देभ्यो वर्णमहाप्रपञ्चतनोस्तवो रात्रिर्योजाम्याश्चर्यस्तेष प्राताबुभूप अवतत्यतनस्वगो सहस्राक्षतेषुदेनिषे शर्यानामवकाशोणसम्नाभवाविज्जन्नत्ववृद्धतमिषन्योपानमाहुत काले शन्नस्तेषु आवरस्य निषन्नतिः याते हेतरमे दष्टमस्ते बभूव तेतुः तयास्मान् विश्वतस्वलक्ष्म्यः परिपूर्यपरितेतनमोहितस्मान् मृत्युविशुद्धः अतो येषुस्तवारे अस्मिन् ते दितं नमो हिरण्यवाह ॐ रम्भकञ्जयामहे सुगन्धे पुष्टिवर्धनम्
उर्वार वने वंदनां कृतो क्षीयमामृतातो नमस्ते रुद्रामणोदयवे नमः भवजां तदेनमादातरजवादनो रघोरावावकाशने दयान सन्वासन्नमय कृष्णदावदापति जामोदरसन्दास्ते ये वर्गसमे स्वांगतामरोमागुंते प्रबंधगतशिवनोद सत्वाग्रसच्छासामिषजतनाथरमणासदा अध्यावोदरदेवतावृतमोदय्य वित्तकमन सर्वाण्यमय सर्वासजातगण्यन्द्राजे परासवादजिसाम्रोरुणोदगुरुः सुमंगलाय जय नमो रुद्राय रुद्राय वैशाखवेणे में हंसो जगद्रपति नीलग्रीवविदावते नमो वादररणदरनुदारदनुदंडयादिनः नमो गणेशदेवादराजाय मेरुव्यादजगद्वानहंसविवरणमाभ्रमजधानवनस्मभूयवरार्म्योर्जम्म जास्त्यस्यत्वावरता भगवपविजन्दनुगवर्धनविशग्रपालमावृता अन्नसन्नसदाय गवावृतेन नदी जाते यद्रमेरुणमत्यपपोदितनुहोदयासमान् विशुद्धसनस्मया परिभुजपरितधनवनहेतरस्मान् विष्णुक्तविश्वतः अतो जगति सवारे अस्मिन् नगे धम्मावदते तनुतोगु सहस्राक्षसदेगुदिनिशजलानमुकाशवनाशवनावग नमसायगाय अनन्तदाय धृणवे उवाप्यमुदते नमोवन्वतमनि मानवान्मानवमानक्षतमानक्षतमानक्षतमानमानवधीवित्रमोदमात्रमानाभ्यासनवग्रहरिकः मानसवेदनये मानवमानगोकुमानुषगुरिकः मानवेरानुतमानुतोरिक्तासमेतवाहवमय नमस्ते रुद्रमन्योदयवे नमः बाहुभ्यामतते नमः जातरुदरिशिवतनोरघोरावकाशिनि दयानसन्वासन्तम्याग्रेशन्दाविचाकशिः जामे कोङ्गरजन्दासेवर्गन्दवशिवाङ्गतमरुमानुक्षेत्रपञ्चगतशिवनवदशाद्वागरिसत्सावदामशजगनाथरसमनासदाध्यावदतुर्तावृतमुदज्योतिकः आयुञ्जकरवाञ्जमयन्द्रवादियातदान्योद्राजे जनगुरुद्राविदुर्दाजुदुर्जवैकागुणेमिदुर्जगद्रपतिनिलग्निमोपनिवेदागुदैनं गुरुवा अतो मानवदिहि विद्रमोदमात्रमाणाभ्यातनोरुद्ररिका मानसवेदने मानवमागोकुमानोजुगुरेखा मानवीरान्नद्रवाजनवदेरः विश्ववन्तः तन्वद्बहवामहे असो यो सर्वदीनि लगे भोगिलो तावदेनं गोपालषण्णदषण्णदायावदेनं विश्वाभूतानि दुर्शोगुलियानि नानमस्ति लदेवाय सर्वराक्षाय विदुषे अतोयस्ततमानो हन्तेभ्यो प्रणमः रमुञ्च धनमनस्मो वयोराति योजाव्याश्रते श्रीशोक्रादासुभोभवतत्यतं सुभोसहलाक्षिसुदेशुदेशिरेशजानमुखाशिवनस्मृताभवाविद्यन्नरपरजनो विश्वभवानमाहुद अनेशन्नस्तेशलागरसनिषङ्गरीयाते हेतिरमे दुष्णस्ते बहुवते नमोदयास्मान् विशुद्धस्मक्षरात्रि गुण्यानस्तेस्तवायुरायानागुताय कृष्णवे उगाभ्यावृते नमो बाहोभ्यान्तोदने परिते धर्मोहेतस्मानं विश्वदातो ईश्वरे अस्मिन् निते हितं ब्रह्मकन्यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं बुधवार्पुरुन्दनास्मृत्योर्मुक्षीयमामृतात् ब्रह्मण्यवतोदकवे नमः बाहुभ्यामते नमः जातरुद्रशिवातनो रघोरापावकाशिनी दयानसन्वादन्नमः ग्रहं नागजागशिः जामगोङ्गरेशन्दोषवर्गस्तवे शिवाङ्गृतं गुरुमागुं सेवप्रपञ्चगत शिवेन जगद्वायुर्सत्सावधामजगन्नाथरोधमनाथोदज्जवदृतमोदय्योगिककायं दर्वाण्यं असौजसाम्रो अरुणवतपद्रोहतमङ्गलाते चैन गुरुद्राविदुरुद्रादद्रजवैकागुणे महासौजवद्रपति निलग्रीवरुणोदावतैनं गोपाद्रधरनदरत्रन्मदारदातरतमृडयाज्ञानमन्दनिलग्रीवादराजामन्दोगयतोजगद्वानवन्दलोकरन्मात्रमन्दधन्वनसुमं निरारत्न्योर्जाम्मदाशतकवापरात भगवपविजन्ननुगवर्गणवेल्यवानमौसानजनदयायवावृतिजातयद्रम्यरणमतमुपोतेतनुः तयास्माभिशोधनस्मयावरिवदवरतनवनायतरस्मान् अमरते धनुरुकुसोदराशेषते कुते निषेधशिल्लानामुकाशोनामनावनमतायतायनततायद्रणव्यं नमो अर्भकं मानक्षन्तवतमानक्षतं मानवदीचित्रमोदमात्रमानप्रियगुरोरुग्रहरिकामानसुवेदने मानवागिमानकुकुमानवशिवरिकामानविरानुरवाम्न वदेदेह विखमन्दातन्वितवाहवामहे नमस्ते रुद्रवन्योतो दशमे नमः नमस्ते स्मरणे बाहुभ्यां तटे नमः याते शिवतवाशमुते रुद्रवाशनमयातोदयनोदवयाते रुद्रशिवातुर्गोरावागाशिकिर्यासुराशिन्दवयागशिन्दाभ्यागुरियालुशुन्दुरियन्दसे विवर्षतवे शिवाग्रितोता गुरुवायुसे प्रसिद्धकदा शिवे नवश सातवागिरियाचावलावलियता सर्वजयसौदर्शोक्षः
सदा अद्यमोचने वक्तात्मतमोदेव्य अभिषेकाय कृष्णधर्माङ्गम्य सर्वाश्रियातधान्यः असो यस्ताव्रो औरुणोदपपुरुषमङ्गलाय चैमहदघातो दीक्षितदासदृशो वैशाखेणे वयसो योग सर्वदीनि नगरी भूविलोतावतेन गोपाकृष्णमतृष्णोदार्यतेन विषवाभूतानि सदृष्टोडियातिरः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय विदिशे अतो ये अस्य सतमानवन्तेभ्यो प्रथमः प्रमुञ्चतमसो रात्रिर्योज्याम्याश्चतस्य करातापुप अवतत्यदनस्मकं सहस्राक्षदेशु देशे हल्यानामुकाशपादिशे हल्यानामुकाशोणसोणाभावैचन्दनुपतिनोषभ्यमाणमौत अनेशन्नस्ते वावरसनिषद्गरी आदे द्रमेदशमस्ते बभूवते नुते आस्मात् विश्वतस्मैक्ष्मयां प्रियपजरमस्ते स्वायुधाय नाथताय कृष्णदेव वाभ्यामुदते नमो वाभ्यान्तदुर्णे प्राणप्रसिद्धं मानो महात्मनारो अढुगमानुषदमुदमानुषदमानो वदिकृतमुदमानं प्रियामानस्तनोदृशः मानस्तोके तदयमानो आयुगुवानो कोशमानो अश्वेश्वरेशः मानो वीरानुरुद्रमामितो वज्रसदमित्वा हवामहे नमस्ते रुद्रमन्यवतोदगे नमः वभ्यामुदते नमः जातरुद्रशिवादनो रघुरावपगशनिदयन सन्वासन्दमेग्रछन्दार्जाकचेजामि कुङ्ग्रछन्दस्ते जीवर्गतवचिवाङ्गरताङ्गुरुमाकुश्रीप्रपञ्चगता जीवनवजलार्वागरे सत्यवदामते जतनाथरोतमनाथराज्यवजतिर्कितावर्तमोदैव्य विहत अयं सर्वाण्यं वयं सर्वाश्च जातु धन्यवदराते हि वरासु असोदस्ताम्रो अरुणोदवग्रवसुमङ्गलः जय जय नवरुद्राविरुद्धागुरजोयखाकुवेडमहे असोजो मदर्पति नीलग्रीवोताउदैनं गोपाद्रधरन्नदरहरानुदाहर्दय दृष्टो नमस्ते नीलग्रीवाय सदरक्षायनग्रीवतोजत्वानु अन्त्यभ्यो करन्न महाब्रह्मजनमनस्वमभयोरार्जनोर्जन्मजासवापराता भगवापविजन्दनो कपर्दनो वामदानजनकदायिकवादरत्रिगङ्गरिः जाते हेतरं नरुटमासे बभूतेन होतयास्मान् विजयतमहिमया परिभजपरितनोन हेतरस्मान् विरणोकविश्वतः आतो जयकोदिस्तवार्य अस्मन्निदेहितं मावततनुटगुणसहस्राशते उदयनिशरिहल्लानामुगाशोनाशोना नमस्तायुधाय न यदाय कृष्णवेव भाव्यमुदनो भगवन्तवतमने मानो महान्तवतमानो अर्वकं मानोक्षिन्तवतमानोक्षितं मानोपति वितरमोतमातरं मानाव्यासनो रुदरहरिकः मानसकेतनये मानादिमानो गोकुमानोऽचे प्रेरिकः मानो वेदान्तरवामिनो वधेरः समन्तः ततमित्वा हवामहे नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यो दोमेषु भैरवः नमस्ते स्वरमेने बाहुव्यामुदवे नमः यादेशिवदाशिवं भगवते शिवाय व्यासो व्यानो दण्डयाय रुद्रशिवालो गुणापापकाशिरे कयानस्तनवासन्दनया किशन्दवशगशियाभिषङ्गिरे असो यो वसरवती लगी भोविलुतावतेरं गोपाद्रशन्नदृष्णुधार्यावतेरं विश्वाभूतानि ततोषुभप्रियादिनामोस्तुनि लग्रीवाय सहस्राक्षाय विदुषयतय सत्वानन्तेभ्य प्रणमः व्याश्यते अस्तशो प्रातावको भवतत्यदनुदेवसराक्षणदृशनिश्चयज्ञानमोकाशोस्मनाभवामिचन्दनुकप्रतिनोषुल्यपानमावतानि विश्वतस्वमैष्मया प्रियमस्य स्वायुधाय नाथताय दृशोवाभ्यामुतेन भावभ्यान्तर्वने परिते धर्मो हेतस्मान् विश्वदातो इष्टवारे अस्मिन् निरीहितं न शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्र्यग्निकाले कालकलिरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमहादेवाय नमो नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्यशान्तिपतये नमो नमो ऋषभ्य पशूनां पतये नमो नमो पशुपते नमो नमः देवतीनां पतये नमो नमः पुरुषाय व्यातिरेणानां पतये नमो वर्गेशाय गोदेन कृष्णानां पतये नमो सेनेशतां पतये नमो रुद्राय तत्त्वक्षेत्राणां पतये नमो सूदाय हन्यावनानां पतये नमो नमो रोहिताय सतये कृष्णानां पतये नमो नमो पुत्रेमाजय कृष्णानां पतये नमो नमो भुवन्तये बालिवृताय श्रीरां पतये नमो नमो शैलभोजाय कर्णदेवतीनां पतये नमो नमो कृष्णविदाय धावते सत्मनां पतये नमः सहमानाय ज्ञानिनां ज्ञानिनां पतये नमो नमो वायुशगिरेस्तेनां पतये नमो नमो निशगिरेशमिदस्करां पतये नमो नमो सायुनां पतये नमो नमो निचेनवेवरिजरारण्यानां पतये नमो नमः स्केलाभिद्योजिगादो सद्योषणां पतये नमो नमः शिवद्योनकञ्जरप्रकृन्दानां पतये नमो नमः श्रेष्ठगिरिचराय परञ्जानां पतये नमो नमः विषमद्योतनवाभ्यश्च नमो नमः आतनवाणेभ्यः प्रदधितदानेभ्यश्च नमो नमः आयचद्योभिद्यभ्यश्च नमो नमः सुभ्यो विद्युभ्यश्च नमो नमः आसिनेभ्यश्च यानेभ्यश्च नमो नमः सुभ्यो जागद्भ्यश्च नमो नमः तिष्ठद्योदावद्भ्यश्च नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च नमो नमः शिवेभ्यो पशुवदेभ्यश्च नमो नमः व्याधिकेभ्यो विदन्तेभ्यश्च नमो नमः विसरोदेभ्यश्च नमो नमः वृक्षेभ्यो वृक्षपतिभ्यश्च नमो नमः व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यश्च नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च नमो नमः अध्याक्षुल्लकेभ्यश्च नमो नमः रथेभ्यो रथेभ्यश्च नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च नमो नमः सेनाभ्यः सेनानीभ्यश्च नमो नमः शत्रभ्यः संवेदभ्यश्च नमो नमः पक्षद्भ्यो रथकारेभ्यश्च नमो नमः कुलालेभ्यो तरमालेभ्यश्च नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च नमो नमः विश्वभ्यो धर्मपतिभ्यश्च नमो नमः विश्वरेभ्यश्च नमो नमः शिवभ्यश्च
नमस्तमो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शरवाय च पशुपते च नमो नीलग्रीवाय च दिगण्डाय नमो वर्धिने च युक्तकेशाय नमः सहस्राक्षाय च शतन्वे च नमो गिरिशाय च निष्ठाय च नमो वेदिष्टमाय च शुभते च नमो रसवाय च वामनाय च नमो बृहते च वरसिते च नमो वृद्धाय च संवृत्मने च नमो ग्रियाय च प्रथमाय च नमः आशवे च जिराय च नमः श्रीगिरियाय च शीव्याय च मूल्याय च वसन्याय च नमः स्रोतस्याय च देव्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च पूर्वजाय च प्रजाय च मध्यमाय नमो मध्यमाय च परिवाय च कन्याय च बुद्ध्याय च सौभ्याय च त्रिसर्याय च याम्याय च क्षेम्याय च गुरुवर्याय च कल्याय च श्लोक्याय च रसान्याय च मोन्याय च पुंसाय च शवाय च रतिशवाय नमः आशुषेणाय च सुरताय च शूराय च विन्दते च नमो वरमिने च मरुतिने च नमो बिल्विने च कवचिते च नमः श्रुताय च सुसेनाय च नमो दुन्दुभ्याय च अनन्याय च नमो विष्णवे च प्रमुषाय च नमो दूताय च प्रीताय च नमो निषङ्गिने च शेषवते च नमः श्रीष्णवे च विधिने च नमः स्वायुधाय च सुतन्वने च नमः श्रुत्याय च वत्याय च नमः काट्याय च निव्याय च सूर्याय च सस्याय च नमो नाट्याय च विषन्दाय च पुत्याय च वत्याय च नमो वर्ष्याय च वत्याय च नमो मेध्याय च विद्युत्याय च इंद्रियाय च सत्याय च नमो वास्तवाय नमो वाक्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तवाय च नमः सोहर हर नमः सोमाय जगाय च नमः स्थावराय च वृणाय च नन्दाय च पशुपते च मुग्राय च धीमाय च मुग्रेवदाय च धूरेवदाय च हन्द्रे च हनिसे च नमो हन्द्रे च हनिसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवाय च मयोभवाय च नमः शङ्कराय च मयस्तराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तेरदयाय च तुल्याय च नमः आर्याय च वार्याय च नमः प्रकरणाय च तराय नमः आतार्याय च लाद्याय च नमः शिशुभ्याय च भेन्याय च सिकत्याय च प्रवायाय च नमः हिरण्याय च प्रवत्याय च नमः तीगोशीलाय च क्षयनाय च नमः पर्दिने च पुनस्ते च नमः घोष्याय च गेह्याय च नमः कल्याय च गेह्याय च नमः काट्याय च उपरेष्टाय च नमः गय्याय च निवेष्टाय च नमः भागो संव्याय च सरस्याय च नमः शुष्काय च हृत्याय च नमः रोप्याय च लप्याय च नमः उर्याय च सूर्याय च परमयाय च परमशब्दाय च कुर्बाणाय च वभिघ्नते च नमः आचितते च प्रक्षितते च नमस्कीकेभ्यो देवानागोरदेभ्यो नमः नमो विच्छिन्नकेभ्यो देवानागोरदेभ्यो नमो विच्छिन्नवतकेभ्यो देवानागोरदेभ्यो नमः आनिरतेभ्यो देवानागोरदेभ्यो नमः आमिवतकेभ्यः देवानागोरदेभ्यः द्रापे अन्धसल्पगेदरिद्धन्नीलोलिता एषां पुरुषाणाम् एषां पशूनां मामेर्मावमो एषां किञ्चिन्नाममुदा या ते रुद्रशिवा तनोर्शिवा विशिवा हवेशजी शिवा रुद्रस्वदेशितया नो जीवसे इमागोरदाय तमसे कप्रतिनेक्षदिविराय प्रवराह महेमते यथा नश्यमशद्विपदे च स्पदे विश्वं तुष्टग्रामे अस्मिन्ननाथां युडानो रुद्रोतमो मयस्पदेक्षदिविराय नमसा वेमते यश्चञ्चयोश्चमृराय जयपिता तस्यामतो रुद्रप्रीतोः मानो महान्तमुतमानो अर्भकं मानो क्षितमूतमानो सुदम्म मानो वधीत्तितरं मूतमातरं प्रियामानस्तन्मो रुद्रेशः मानस्तोके तनये मान आयुष्मानो गोषुमानो अश्वेशीर्षः वीरानमानो रुद्रभामितो वधिहर्ष्मन्तानमसा विधेमते आराते गोग्नोतु प्रशग्ने क्षदिव्राय सुवनसुदस्तु रक्षाचनो अधीचतेव वेताशनश्चर्वद्वराः स्वेन सुतङ्गर्तं सदं निवानं मृगन्न भीमतमुकृडम् रुडाजरित्रेस्तुवानो अन्यन्ते अस्मिन्योवन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेत्यर्ब्रवते परिणो परिते शक्षवतिर्गायोः अवस्थिरामवध्यस्त्वनिष्ठाय मीढिवस्तुकाय तनयाय नरया निरुष्टव शिवतः शिवो न सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निदाय वृद्धिं वसान आचरत विदागं विरुदालयेः निकिरिदविलोहितं नमस्ते अस्तु अथवः यास्ते सहस्रगो हेतयोन्यस्मिन् पुनुवन्तुदाः सहस्राणि सहस्ररावो तव हेतयः तासामीशानो भगवत्तराशिरामुकाकृतिः सहस्राणि सहस्रशैले रुद्र अधिभूम्याम् तेषामो सहस्रयोजने वदनवानि तन्वसे अस्मिन् महत्तरणमेऽन्तरिक्षे भवादि नीलगिरिवाशिदिगण्डा शर्वा अतः क्षमाचराः नीलगिरिवाशिदिगण्डादिभगो रुद्र अपश्रिता ये वृक्षेषु सस्मिन् जना नीलगिरि भूमिलोहिता ये भूता नामधिपतयो विशिकासक्तवृद्नः यन्नेषु विद्यन्ति पात्रेषु तो जनाः ये पथां पतिरैषतैलवृदाविदः ये तीर्थानि प्रजन्ति स्क्रावन्दो निषङ्गिनः एतावन्तश्च भूयागुश्चन्द्रादिरुद्राविदस्तिरे तेषावो सहोदरयोजने वदनुवानि तन्वसे नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्याय इन्द्रिक्षे दिवेशामन्नं वातो वृषमिष्मस्तेभ्यो दश प्राचीर दश दक्षिणाचीर दश प्रतीचीर दशोदीचीर दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्त्वेनो मुनियत्वेन यज्ञिष्टजम्बो जम्बे ददमः ब्रह्मकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं नववार्कवन्दनान् मृत्योर्विषेयमां ददातो विरादे बहोरमणयज्ञने बृहस्पतिरक्तामदानि शकोषशतविषमय देवासो कवाच प्रथमे मातरमा माहिकुंसे रमतमनिश्चयवदुषयवदुवक्षामि वदुदशामि वदुदे
देवेभ्यो वाचवतिया सपुरुषशोषेण्या मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभायै पितरो नमदन्तो ॐ शान्ति शान्ति शान्तिः अभिषेकस्नानं समर्पयामि महादेवाची पिंड उचलून घ्या स्वच्छ पुसून घ्यायची प्रजाम्ये गोपाया अमृततवाय जीवसे जातान्य निश्यमाणाञ्च अमृते सत्ये प्रतिष्ठितां सुप्रतिष्ठितमस्तु प्रतिष्ठापनार्थे अक्षरावायचाय अलंकरणार्थे अक्षदानि समर्पयामि विलेपनार्थे गन्धरावायचाय विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि श्रीखण्डं चन्दनं दिव्यां गण्डाढ्यो सोनोहरा विलेपनं सुरश्रेष्ठा चन्दनं प्रतिगृह्यता अक्षरावायचाय अक्षदा चन्दनश्रेष्ठा कुङ्कुमार्घ्याक्षरविदामयानि विदात्यागृहाण परमेश्वरं अक्षदानि समर्पयामि खाली हळदी कुंकु वायचाय हरिद्राणि सौभाग्यद्रव्यं समर्पयामि देहि सौभाग्यम् आरोग्यं देहि परमं सुखं रूपं देहि हरिद्राणि सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि सुवासवासा परिवेद अगासव श्रेयान् वस्त्रं समर्पयामि फूलवायसाय पुष्पं समर्पयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादि प्रभोगयानि पूजानि पुष्पाणि प्रतिगृह्यतां पुष्पं समर्पयामि बिल्वदलपत्रं समर्पयामि दोन्य सातवर्ण पाणी सोडायचे स्थापित धूपमग्रापयामि स्थापित दीपं दर्शयामि आसादितो नैवेद्यं समर्पयामि या साखरे होती त्या दुधा होती नैवेद्य दाखवायचा ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि फलं ताम्बूलं समर्पयामि प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि ताटच रिकाम करून कापूर आहे कापूर थोडा लागतो हे ताट रिकाम करू सांगा टाकून दे ना पाणी हा पाणी टाकून मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनौ हरिः मैच बॉक्स सरळ करून घ्या उभारूनच करा ठीक आहे मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरिः श्री मंगलानि भवन्तो प्रबन्धो सुखकरता दुःखहरता मरता विघ्नाशी नरवे प्रेम गोपादेवानि सर्वाणि सुन्दर उपेतो राजे गन्धे दलके माता पराजी जय देव जय मंगल गुरुदेव श्री मंगल गुरुदेव दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना गुरुदेव ओटे कुमकुम के जराय हे कड़िका
शोभेतो गोरा रुद्रदेव पूरे जननी नागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ति श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रे मोण शरणे मात्रे मान कामो न पदते जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर वंदना सरळ सुंड वक्र तुंड त्रैवेना सहस्रनामाचा वनपाई सदना संकटी पावावे देवानी रक्षावे सर्वर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ति श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पदते जय देव लवतो देवी कराळा ब्रह्मांडी माळा विषय खंड काळा श्रीनी त्रिज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा श्रीनियाजन निर्मल वाहे जोडजोडा जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू बाबा देव वाळू सुरपुर गौरा जय देव सुरपुर गौरा भोळा नेडे विशाळा हरदांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूती जय उदळन श्रीखंडा नीळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू बाबा देव वाळू सुरपुर गौरा जय देव देवी देवी सागर सुंदर पैले रामाजी रवचित हरते उडले आश्रमाने प्राशन केले नीलकंठना प्रसिद्ध झाले जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू बाबा देव वाळू सुरपुर गौरा जय देव चंद्रांबर परिवर सुंदर वदनारी पंचानन मनमोहन सत्कारी शतकोटी देवी जगाचे उच्चारी सर्वोटी जगराम जय देव शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू बाबा देव वाळू सुरपुर गौरा जय देव रूपदीप साधा माता कापुर आरती ओ देवा कापुर आरती रत्नाजडित सिंहासनी शिवाची मूर्ती कर्पूरा समध्यम माझे मानत राहू देव देवा मानत राहू दे कर्पूरा समभाव भक्तीचा तापरा समभाव भक्तीचा सुगंध वाहू दे तांबुळाची राहुल ज्योती पाहिन तव मूर्ती हो देवा पाहिन तव मूर्ती नैली साठवू डोळा साठवू ही मानी वा मूर्ती ध्यान कळेना कळेना काही हो देवा कळेना काही शब्द रूपी गुंमुनी माळा पुष्प रूपी गुंमुनी माळा वाहते पाही मुखी नाम घेतली ध्यान हृदय तव मूर्ती हो देवा हृदय तव मूर्ती भाव भक्तीने केली सेवा भोळ्या भक्तीने केली सेवा कापुर आरती धूप दीप झाला आता कापुर आरती हो देवा कापुर आरती रत्नाजडित सिंहासनी देवाची मूर्ती कर्पूर गौरम गणावतारम नवसारम मुनिहारम सुधावसन्नं दयावन्ते नमः भवानी काली लोटांगण मध्ये नचरण डोळ्यान पायन नमोदे मेले ऐकन आनंदे भोजन वामे वाळे नमः तमेव माता पिता त्वमेव बन्धु सखा त्वमेव विद्या त्वमेव सर्वं त्वमेव कायेन वाचा मनसेन्द्रियेण प्राज्ञात्मना वा विश्वभावा करोमि यद्यं सर्वपरस्मै नारायणाय समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं